सेवा बडो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेव हो। हाते माई लगी देवीरी हुबो नंदी रे बीचमा। पुरुषेर बणायो स्त्री रे, भरमुठी खादो जेर रे। प्रेमदास तो मार तुकारी, सेवा बडो अमर रे। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। सती सामंत की, संत रामरावजी महाराज की, सद्गुरु श्री प्रेमदास महाराज की, सद्गुरु माऊली ज्योतिरामजी महाराज की, सब संतन की। ओ, लाल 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 सेवा लाल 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 हो। लाल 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 सेवा लाल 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 रे। लाल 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 बाबा लाल लाल लाल। हे लाल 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 सेवा लाल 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 हो। लाल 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 सेवा लाल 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 रे। आज आपण दुःखेरे प्रसंगे भजन बोलरे छा। आपण केते बी याडी खूप वय लिदी, खूप दन बची, खूप आयुष्य लिदी, खूप शोक मौज मजा भोगताना की याडी। कोनी? हरदायवाळ छेनी, बाहर छेनी। याडी हरदायवाळ, हरदायवाळ। मेरे भाइयो, ई तो माया छ, माया बडी चोरटी ले फास बैठी। मेरे भाइयो, आज ओरे बेटा बेटी जेन आपण मातृछाया कचा, जेन मातृछाया कचा, पितृछाया कचा, ई छाया वडगी, वडगी। मेरे भाइयो, याडीर छाया, बापेर छाया, वेगळं छाया छ। ओरे छेंडीर माई जो मनक्या रच, बेटा बेटी, वो सुखरूप रच, सुखरूप रच। पण आज मात्र, ये मातृछाया कचा, वो मातृछाया वडगी, मातृछाया वडगी। आज ओरे बेटान, ओरे बेटीन, परिवारेन दुःख वेगो, दुःख। कारण ये प्रभु सेवादास महाराज दुःख सहन करे, वो परिवारेन शक्ती द। आणि याडीरे आत्मान सुख शांती द। पुन्हा मनुष्य जन्म होणं प्राप्त व, असे तरेर हम तुन भजनेरे रूपेती तुन प्रार्थना कराचा, प्रार्थना। अरे, डॉक्टर छी सारी दुनिया। मेरे भाई, आपण केते बी MD, MBBS, MDH, DHMS, ये वर्ल्ड डॉक्टर वेगे। ये वर्ल्ड डॉक्टर वेगे। सारी दुनियारो डॉक्टर जर तो भगवान डॉक्टर छे। मेरे भाइयो, ये डॉक्टर जरी कतरा इलाज किदे, ये डॉक्टर कतरा इलाज जरी किदे, मेरे भाइयो, वोती आपण बच सका कोनी, बच सका कोनी। पण वो डॉक्टर जर कृपा वेगी, तो मनक्या बच जाय। मेरे भाइयो, हा, अरे वरची तुटली दोरी, खालचे बोंबा मारी। असे तरे करतानी वो डॉक्टरे पर हम विश्वास करतानी हम चाली चाय। ए भगवान, कृपा का। करता हे भगवान प्रभु सेवादास महाराज, आपणे ये पृथ्वी पर मनक्या करता मेलो, बाई करतानी बाईने जन्म दिनो भगवान। अरे भाइयो, तो ये पृथ्वी पर आले बराबर केवा, केवा, कना, कना करे लागे। विसरगे की संसारे माई मगन वे, प्रपंचे माई गुतागे, कारण तार दया कर, तार कृपा हमने प्रकार, हम अज्ञानी छा, हम असमर्थ, करता हमने ज्ञान द, सद्बुद्धि द, प्रेम प्रीति रो पाना पड़ा। मेरे भाइयो, हम हमारे जीवनेर माई जागृतपणेती हम जिंदगी जगी चाय, जागृतपणेती। म्हणजे हम हनू न समजी चाय, हम जसे छा वसे रेवाळ छा काई, जसे छा वसे मनक्या रेनी, बदलते रेच, बदलते रेच। मनक्या जर मिना दोड मिना पामणो चलो, मिना दोड मिना बाई पामणी चलेगी। अन कदाचित 2-3 मिनार बाद जर घर आयो, पण घरेर लोक कच बा, कसो वेतो, कसो वेगो तू, हा, सदरगो बडा, सदरगो। अन जर बाई तब्येत, मनक्यार तब्येत जर बिगड बागड वेगी बस केना, अरे, तू एवढी सदरन गो तो बडा परती सुकाना होगो, सुकाना होगो। म्हणजे चेंज वे जाव, चेंज वे जाव। तो हम ई न समजी चाय, हमार वेळ घडी, हमार आयुष्य हनूच रेवाळो छ कोनी। आपण जरा ते आपण जलम गे, जरा ते आपण आयुष्य एक एक, एक एक, एक एक दन कमी कमी वेरेच, कमी कमी। कदाचित आपलं 100 वर्ष आयुष्य विय, 125 वर्ष आयुष्य विय, जना ते आपण जलम गे, जना ते वो वेळे करते आपणे आयुष्य। और मारे एक दन कमी वेगो, एक दन कमी। करतानी ये भरमेन हम दूर करतानी, हम हमार जीवन जिंदगीरो प्रवास, हम हमार जीवन जिंदगीरो ये जो नाव छ, ये हम आगे हम चालते रे चाय, चालते। हमारे गुलाब गंगाराम चौहान, ओरे समुती 20 रुपया असे सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। मेरे भाइयो, आज याडीरे तेरवीरे निमित्तेती आपण विचार घेवाण देवाण करायचा। आपण काहीतरी लेजायचं, आपण काहीतरी शिकायचं, शिकायचं। तो ही शाळा छ, ही भजन म्हणणं म्हणजे शाळा छ। मेरे भाइयो, मनक्या बणे शाळा। हा, केनी डॉक्टर बणे, डॉक्टर बणे तो वो शाळा वेगळ, इंजिनियर बणे तो वो शाळा वेगळ। प्रेमसिंग गंगाराम चव्हाण, ओरे समुती सुद्धा 20 रुपया असे सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। ये मनक्या बणे शाळा छ आणि ये शाळेर माई आपण शिकला, शाळेर माई शिकला। कदाचित हम ये शाळा जर न शिक्या, ये शाळेत जर न जान हम बेस्या, तो हमारो जन्म व्यर्थ वे जाय, व्यर्थ। बापू एक ठिकाणी केतानी चलो गो प्रेमदास बापू। आये चले गे पत्तो छेनी वेते 60 वर्ष। आये चले गे पत्तो छेनी वेते 60 वर्ष। अतरा भला धन व्यर्थ गमाये अवगुणेमा खस। अवगुणेमा खस। मेरे भाइयो, मनक्या खूब ज्यादा दन बचो म्हणजे ओन किंमत छ काई? बाई खूब दन बची म्हणजे ओन किंमत छ काई? कोनी। मेरे भाइयो, जतरा दन बचो वो बचेरे दनेर माई मनक्या काई काई किदो, बाई काई काई किदी, कुणसो कर्म किदी, कुणसो काम किदी, वो कामेन महत्व छ, वो कामेन व्हॅल्यू छ। मेरे भाइयो, कारण ए पृथ्वी पर घोड, गधा, जीव जंतु, लाखो जलम रे, लाखो मरे, वो गणती मा आपण कोनी बेसा। आपण मनक्या छा, आपण सेवा तर करत, सेवा। हमारे गुरुबंधु हरिभक्त परायण, हमारे बापूराव माजी सैनिक, एवढे समुती 20 रुपया और साथोसाथ हिम्मत गंगाराम, सॉरी, विनोद गंगाराम चव्हाण, ओर सामुती 21 रुपया। मांगीलाल गणपत पवार, ओर सामुती 21 रुपया। अशे सप्रेम भेट दिने, धन्यवाद, धन्यवाद। करताय वेळगरी साधलो। पछतावछ। मेरे भाइयो, जना शक्तिहीन वेजावछ, जना लारेर दन हरदावछ। पछतायो वेळ खोयो, शेवटेन रोयो, लक्ष 84 म जायो, दुःख यातना भयो, पछ बेजारीम रियो, काळ माथे भमायो। मेरे भाइयो, अशे तरेर परिवारेती तम हम एक दन भुलायवाळ छा। ये समाजेती, ये दुनियाती एक दन भुला जायवाळ छा। वर्षेती वर्षेन, 3 वर्षेन, 10 वर्षेन भुलायवाळ छा। पण हम काम असो करी चाये, पिढी न पिढी याद लोक हरद करी चाये। मरावे परी कीर्ती रूपे उरावे। मनक्या शिल्लक केती रछ, शिल्लक धन दौलत पिसा टका, येन कोई पूछेनी। तार मूर्तीन कोई पूछेनी, बाबा कीर्ती लागच प्यारी। मनक्या आवडतो कुणसो छ? मेरे भाइयो, मनक्या खूब दिसायना आछो छ म्हणजे आवडगो काई? कोनी, कोनी। ओर कर्म मनक्यान आवडच, ओर कर्तबगारी मनक्यान आवडच। अशे तरेर असो काम आपण करा। ई वेळ घडी कोण साधो? दुर्बळ पडला असा छोरा। वात साध्य मुक्ती प्राप्त कर लिदे, मोक्ष मळा लिदे, मोक्ष मळा लिदे। मेरे भाइयो, परंतु बाळ 7 वर्षेरो छोरा वेतो, याडीरे बोले पर विश्वास देतानी, मेरे भाइयो, एकदा घरेर आंगणे मुंड्यांग छोरा रमरो, धुरियो बाळ, रमता रमता मासी याडीरे घरे मुंड्यांग ओरो बाळ चेंडू चलो गो। चलो को मासी याडी तोर पटो कोनी तत्व। मासी याडी मार दिनी। बुरियो बाळ रोतो रोतो आयो याडी कने, याडी रेन केला, बेटा कुण मार दिनो? याडी, याडी मार दिनी, नानकी याडी। ठीक छ बेटा, मारे तर आपणो भगवान छ, आपणो भगवान छ। अनु के दे बराबर याडीरे बोले पर विश्वास देताणी धुरवे छोरा केला को याडी, भगवान छ, भगवान छ, कत छ भगवान, कत छ भगवान, भगवानेन देखेन जाऊ छ। मेरे भाइयो, निकळो, 7 वर्ष छोरा, देवेन देखेन निकळो, देवेर भक्ती करेन निकळो, जाता जाता वाटे पर नारद मुनि मळगो। नारद मुनि मळगो, नारद रेन केलागो, ए बाळा, ए छोरा, कत जारो छी? धुरियो रेन केलागो, देवेन देखेन जारो, देवेन देखेन, देवेन देखेन जारो छी। ठीक छ, वा वा, कमाल किदो, और मार्गदर्शन किदो, जो तोन भगवान तोन भेट दिये, असे करे। ऊ 7 वर्षेरो धुरियो बाळ देवेर प्राप्ती करलिदो, आज अमर छ। आजेर 7 वर्षेर छोरा काई करो छ? मालूम तमेन? आजेर 7 वर्षेर छोरा, 7 वर्षेर छोरा मोबाईल मा गुम छ, मोबाईल। एक बाई केरी, शेजानी शेजानी बाई कन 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 बेसगी। हा, शेजानी शेजानी बाई कन कन बेसगी। एक बाई केरी, काई करू बाई, मारो पिट्या खूबच सतावच लागो। खूबच सताव, दिनभर कामच करे नी। जना वर बाई रेन, दुसर बाई रेन, काई बाई, तारो पिट्या ढेर सतावतो बी। मारो पिट्या तो मन कसोच सताईन लागो। अन काई केरी बाई केलाग, तू कोनी, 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 एकच काम करू केलाग। काई, काई केरी छी? म काई वर मोबाईल देनाकी करा, वर हातेर माई। वर मोबाईल काई हातेर माई देनाकी, तो मारो काम बी वेजावच, मार नींद बी वेजावच, नींद बी। दत्ता जितराम पवार, कारभारी, इंदुर समिती 20 रुपया, असे सप्रेम भेट दिने, धन्यवाद, धन्यवाद। हा, असे तरे, मेरे भाई, मोबाईल मग्न वेगे, मोबाईल मा बिजी वेगे, बिजी वेगे, रेगो आंगेरो काम करे, रेगो आंगेरो प्राप्ती करे, रेगो लखणो, रेगो डॉक्टर बणेरो, रेगो इंजीनियर बणेरो, मोबाईल मा गुदगे, करतानी मेरे भाइयो मार्गदर्शन आचो करो। आणि कळसूत्रेर दोरी याडी आणि बापेर हातेम छ। याडी आणि बापेर हातेम छ। हमारो छोरा शाळेम जारो छ कोनी, हमार छोरी शाळेम जारी छ कोनी। हा, शाळा शिकरी छ काई? हमारो छोरा शाळा शिकरो छ की निस्त फॅशन करो छ? मेरे भाइयो, असे तरे या हम चौकशी करीचा, चौकशी करी। हमारे सुभाष गणपत राठोड, रेवा दुर्गानगर, याडीरो जमाई, ओरे समुती 20 रुपया, और साथोसाथ काई छ? धर्मसिंग छ। मोबाईल स्टॉप करना केला। हा। हा, धर्मसिंग सत्यसंग, हा। ये बघ, लक्ष्मी रे कोणी? ठीक छ, ठीक छ। मेरे भाइयो। हा, मानव माणुसकीला जागा। जरा माणसात मिळून वागा, मनक्याचा मनक्या मनक्या नाही रे। मनक्यारो कर्तव्य करणो, ऊज मनक्यारो धर्म छ। धर्म काई बाजू छे। बेटा बापेर मर्यादेती रेणो, बोडी सासूर मर्यादेती रेणो, ईज धर्म छ। धर्म कत काई ऊपर थोडा धर्म, आताच छ धर्म। आणि ये वाक्य हम बोल रे छा, करतानी हमार हानी वेरीच, करतानी हमार हानी। करतानी हम लक्ष 84 फेरेर माई जारे छा, फेरेर माई। अरे, निकळो दल डूबे वाळो, भाई वा, भाई वा। या वेळ घडी साधले छाय। तो आपण जर ई केरे छा, ई मारो, ऊ मारो, घर मारो कोनी। देह काळाचे, धन कुबेराचे, जेथे मानवाचे काही नाही। आपणो आता काही छे नाही। करतानी, मेरे भाइयो, आपण जर केरे छा, मार बेटा, मार बोडी, मार बेटा, मार छोरी, हा, बेटा, ई तो जते ताणी वाया करेनी ओते ताणी आपणो बेटा। वाया कर लावे जावच बोडी बाई। मेरे भाइयो, छोरी, छोरी, मार छोरी, मार छोरी। जर ताणी छोरीरो वाया वेनी होते ताणी आपण छोरी। कोण वरो जमाई झाले जावच। म्हणजे आपणो काई छे? धन कुबेरेरो। धन देह काळाचे, धन कुबेराचे, येथे मानवाचे काही नाही। आपणो आता काई छेनी। परंतु एक छ आपणो आता। आपणो कोण छ, आपणो काई वारी, आपणो वारी कोण छ? सोयरे धायरे संपत्तीचे लोक, निदानीचा एक पांडुरंग। अशे तऱ्हेर आपणे समाजेर माई ये सेवा तर प्रेमदास बापू केगो। समाजेन जताता जताता, समाजेन चंदलेने देह झेजातानी चलोगो। प्रेमदास बापू सामुती 30,000 भजन हुये। ज्योतिरामजी बापू सामुती 15-16 हजार भजन आज भी चालू छे। मेरे भाइयो, दोई भाई सामुती भजनेर गाथा निकळे, गाथा निकळे। करतानी तो आ याडीरे निमित्तेती, आ याडी ए घर परिवारे सारू खूप दुःख यातना भोगतानी, ए घर परिवारेन आग बढायेर प्रयत्न केली, आग बढायेर प्रयत्न। याडी सागर ममता माया रो, पाणी जसो घरी आरो। याडी सागर ममता माया रो, पाणी जसो घरी आरो। याडी सागर ममता माया रो, पाणी जसो घरी आरो। याडी सागर ममता माया रो, पाणी जसो घरी आरो। याडी सागर ममता माया रो। करता है हमारे भजन बद्दल हमारे उत्तम नंदू राठोड, बिटरगाव, येरे सामुती 20 रुपया, राहुल देवराव राठोड, रंगा शेवटी, येरे सामुती 20 रुपया, मदन रामचंद्र राठोड, मलकज्ञान, येरे सामुती 20 रुपया, खंडू जगरू राठोड, येरे सामुती 20 रुपया, रामलाल विठ्या राठोड, गंगापूर, येरे सामुती 20 रुपया, विनोद श्रावण जाधव, परमेश्वर, येरे सामुती 20 रुपया, दिगंबर रामराव चव्हाण, येरे सामुती 10 रुपया, मीराबाई दत्ता राठोड, येरे सामुती 10 रुपया, असे सप्रेम भेटीने धन्यवाद सर। मेरे भाइयो, आपणे समोर बापू बोलेवाळो छ, करतानी शेवटोर भजन बोलरो छु। याडी सागर ममता माया, याडी सागर ममता माया, थोडी शीतळ माया निराळी। हरी हरी। प्रेम पाजर पना गया। याडी सागर ममता माया। याडी रे माया, जसो घडियारो पाणी थंडोगार रछ, पाणी पीते बराबर तरस हट जावछ, वो प्रकार याडी रे माया छ। याडी माथे पर जर हात फेर दिनी, तो बेटा सुन जावछ। आज मात्र वो याडी ये परिवारे माई छेनी, ये दुखी परिवार छ करतानी। याडी सागर ममता माया रो, याडी सागर ममता माया रो, घर परिवारेरो सहारो, याडी बिना दिसत अंधारो, याडी स्वरूप याडी माया। याडी आणि बापेर एकच अपेक्षा, मार बेटा सुखेम रे चाय, मार बेटी आचे घरे परिवारेम जाई चाय, ही अपेक्षा याडीर बापेर रछ। पण मात्र आज एक तरुण पिढी याडी बापेर अपेक्षा भंग करनाकच, भंग करनाकच, दुखापत देनाकच। तो ई बात हम ध्यान में रखतानी हमार जीवन जिंदगी जगाई चाय। तो बडे एकाग्रतेती आपण बेटे छो आणि बापेर अपेक्षा छ तमार मनेर माई। आपणे समोर अखिल भारतीय बंजारा कवि ज्योतिरामजी बापू आपणे समोर बोलेवाळ छ। तो मारे भजन मात्र चालू छु। असो म जाहीर करू छु, ते सूचक आता बापून।